भोले बाबा के चरनिया के चूम के माई आज हम हो नाचब झूम के माई आज हम हो नाचब झूम के। आप लोग बैठ जाइए, सभी लोग बैठ जाइए, बैठ जाइए, बैठ जाइए। कोई कुछ दिया भाई से अले लाल आया आया गुरु रसियाई से पापा से कोई कुछ दिया भाई। भोले बाबा के चरनिया के चूम के माई आज हम हो नाचब झूम के माई आज हम हो नाचब झूम लोग कहेला कि भोजपुरी में हमनी के डांस वाला गीत गाई ना जाए, मानी पगली दीवानी महाकाल के भी है, लेकिन इतना सुंदर सुंदर भजन भी भोजपुरी में हर कलाकार गावे। आप लोग से निवेदन बा, सब लोग मोबाइल चलावते बा, एगो हमार चैनल बा आपन माटी करके, वो चैनल पर खाली लोग कहलस कि कलुआ खाली चटपटा गीत ही गावता, तो हमनी के सावन गीत गाई ना जाए, छठ गीत, देवी गीत, लेकिन ओकरा पर लोग तनी हल्का कम ध्यान दे। वही खातिर आप लोग के प्यार से एगो चैनल हमारे बड़का भैया खोलने, जो चैनल के नाम है आपन माटी। आप लोग ओकरा पे बहुत सुंदर सुंदर भजन बस सुन ले, लोग सुनब लोग ओपे गाना ऐसा रिलीज भइल बा। आरे की रोवत रह चाहे हंसत रह, बोल बा आवाज नहीं खे हम माइक धरेंगे चल जाएंगे, आवाज जब तक कान में आई तब तक कलुआ की आवाज ही जल निकल। बोल बा बोल बा बोल बा बोल बा बोल बा अरे की रोवत रह चाहे हंसत रह, कि नमः शिवाय जपत रह। गाना आप लोग सुनिएगा, नमः शिवाय जपत रह गाना के नाम है भैया। अरे की रोवत रह चाहे हंसत रह, अरे रोवत रह चाहे हंसत रह, नमः शिवाय जपत रह, रोवत रह चाहे हंसत रह, नमः शिवाय जपत रह, अरे रोवत रह चाहे हंसत रह, नमः शिवाय जपत रह, रोवत रह चाहे हंसत रह, नमः शिवाय जपत रह, लिखत रह चाहे पढ़त रह, अरे लिखत रह चाहे पढ़त रह, नमः शिवाय जपत रह, लिखत रह चाहे पढ़त रह, नमः शिवाय जपत रह, लिखत रह चाहे पढ़त रह, नमः शिवाय लिखत रह चाहे पढ़त रह, नमः शिवाय जपत रह। आयो करा के छुदी के करे कात हो, अरे बैठल रह चाहे खटत रह। एक बाबा का हमने सुना था प्रवचन, एक लोग बोले कि बाबा हम बहुत बिजी रहते हैं, भगवान का हम नाम नहीं ले पाते हैं, तो बाबा ने बड़ा सुंदर उस पर उत्तर दिया था कि आप कुछ भी कीजिए, चाहे लिखिए, चाहे पढ़िए, चाहे कोई भी बिजनेस कीजिए, मन में बस भगवान को याद कर लीजिए। जरूरी नहीं कि रुआ 2 घंटा पूजा करते तबे बाबा खुश हुई, रुआ कोनो काम करी, खड़ा बानी महादेव जी के 11 बार गोहरा ली, बाबा ही ना कहले कि काम धाम छोड़ के तू हमार पूजा कर, तो ही पे गाना बा। अरे की बैठल रह चाहे खटत रह, अरे की बैठल रह चाहे
शिवाय जपत रह